भाई बताई आज न शिक्षा का स्तर ऊंचा उठ गई बा। हाँ पहले एकदम निम्न स्तर आला। हाँ हमरा भोजपुरी में बिना पढ़ल लिखल 40-40 बरस के लौंडा। हाँ वो लौंडा के दाढ़ी खुटियाल काहे न होखे। जैसे मेकअप सेकअप के जमाना ना रहे, मुर्दा संग पत्थर पर रगड़ के मुंह लोग उजर कर लेवे। अब वो लोग गीत संगीत गा के चल गए कि आज भी जिंदाबाद भोजपुरी में हाँ धरोहर बन के। वाह आज के पढ़ल लिखल लोग गावत 10 दिन में गीतिया मरी के छूट जाता। हाँ वो लोग कैसे गावत तनी ध्यान दी। कैसे चली जरती माई भी लगे से बड़ प्रेमी गिरी बाबा बने। गिरी बाबा का हार्दिक प्रणाम बा। जलालपुर जरती माई की ओर से बहुत रुपए के पुरस्कार गोल्डनी आशीर्वाद के पर वो लोग कैसे गावल तनी देख ली चाचा जी। कि निमिये हो घरवा निमिये तरवा तो आसनवा हो कि काली मैया। भाई लोग आजमगढ़ देवरिया जिला के लोग लोहा के फार हिला के गावेले कैसे कैसे आरती के होलन मियार करही जा अति तरे पतैया सुतल बड़ा का अभियंता जी नायका उम्र के तनी नचनिया हो के तनी नया उम्र के हां उ लोग अलग भाव में गावत रहल हां सोरहबरी साहब नया उम्र के नचनिया लोग कैसे गावे हां हाय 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 अरे लवना कि मुड़िया के हरवा शोभे हरि करता नवा हो कि काली मैया काली
निमिया तरवला मेलू यात्रा नवा हो कि काली मैया संतोष बाबा